भायां, दादा पोता री हथाई में आपरो स्वागत है। राम राम, नून प्रणाम, जय श्री कृष्णा। तो भाइयों, आज की बात मैं आपने सुणावण जा रियो हूँ, बहुत ही ज्ञानवर्धक बात है और इने आप ध्यान हूँ सुणजो। बात शायद भाषा रे हिसाब जैसलमेर साइड री राजा री बात है। तो एक लाखो जी करन राजा हा, तो बे कोई यात्रा में कठी गियोड़ा हा और रास्ता में पाछा आवता, तो बेरे पड़ोसी राज्य रो कोई राजकुमार 20-25 साल रो शिकार करने वास्ते आयो, शेर री शिकार वास्ते। तो शेर आयो तो शेर री शिकार करनो हो और एड़ो मतलब समाजोग बणियो, कापट में आयगो, शेर खुद बिनो शिकार कर दियो। तो लाखो जी बहुत मतलब गुरमुखी आदमी और दयालु आदमी हा। वे पड़ोसी राजा ने इतला पुगाई कि भाई आ बात होगी है थारे कंवर रे हाथे और घरे आयगा। तो आप रावळे पधारिया, तो बेने बहुत बड़ो अफसोस होयो मन रे माय। तो अफसोस होयो तो बे कांई सीधा महल में पधार गया। तो आगे राणी साहब बिराजिया और राजा साहब री लड़की और एक बेरे दासी पाले काम करता। ए बेरे खने जा परा राणी साहब रे खने बैठ परान हैंकारो नाक्यो और एक मतलब दोहो कह्यो के खा ले पी ले खरच ले लखो कहे सुघट, जिण गिणिया दाड़ा जीवसां के 10सां के 8। मतलब लाखो जी राजा आपरे खुद रे मन ने, आपरे घट ने समझावे, कहवे खा ले पी ले खरच ले लखो कहे सुघट, गिणिया दाड़ा जीवसां के 10सां के 8। वे आपरे मन ने ही समझायो। और आ बात राणी सा पाड़े बैठा जो राणी सा हुणी। तो राणी सा हुणी बाद ना, राणी सा ने बात माथे हंसो आयो। राणी सा हंसिया और राजा साहब देख्यो भाई हंसे जड़ी तो कोई बात नी, कोई चूक री बात माथे तो हंसो ही आवे। और मैं तो इतनी गम री और इतनी दुख भरी मतलब मारे मन री पीड़ा मतलब कही हूँ। और राणी सा ने हंसो आयगो, जणा राणी सा ने पूछ्यो, राणी साहब, भाई चूक माथे तो हंसो दुनिया ने ही आवे, और एड़ी कोई चूक ही नी है, आप मतलब हंस रिया हो। जणा राणी सा देखन बोलियो, राजा साहब, चूक बिना तो हंसो आवे ही नी। और आप जकी बात करी तो बात चूक आवे जड़ी बात है, चूक माथे हंसो आयो। राजा साहब के एड़ी मैं कांई बात कर दी? के बात आप करी हो 8-10 दिन जीवण नी, मतलब आपने इतो विश्वास है कि मैं 8-10 दिन जीव जाऊं और खावणो है, पीवणो है, खर्चणो है जको कर लो, भलाई करनी है जी कर लो, परमात्मा रा भजन करना है जो कर लो, आप मतलब 8-10 दिन री होची हो। के तो 8-10 दिन रो किने भरोसो, तो कीकर भरोसो? राणी सा कहवे कि आठां ने तो 10 दूर है, समझ पिया नहीं होय। राते देख्या मुळकता, भोरज मुआ जोय। हे राजा साहब, आप 8-10 दिनां री बात करो और आठ पोर री मतलब ठा नी पड़े। राते तो बातां रा गड़ींद करता, कई कई एड़ा मतलब हुणनी माय आवे। राते तो रातां रा बातां रा गड़ींद पाड़ता, बाजारां में घूमता और रात रा हुता उण टाइम में सब हूँ हथाई कर परा सुता, सुबह जा परा उठण तो मुंडा रे मायने माखियां बण बणे। और आ बात करो 8-10 दिन री, तो 8-10 दिन री की ठा नी पड़े, 8 घड़ी री ठा पड़े कोनी। 8 घड़ी रे मायने राते तो मुळकता देख्या, सुबह जो मुंडा रे मायने माखियां बणे, सुबह खत्म होगा। हाँ, राजा साहब राणी साहब आ बात करी ना, राजा साहब री मतलब बच्ची है जको पाड़े बैठी, बा है जको बात हुणी जणा बेने हंसो आयगो। बेने हंसो आयो जणा राजा साहब राणी साहब दोनों ही देखियो भाई, आपां तो चलो कोई बात नी, घणा उम्र लिया और सत्संगतां हुणा, चलो ज्ञान है, आ आपणी बच्ची है, तो इने चीज रो कांई ठा पड़ी ना, आपणी बात में एने हंसो कीकर। राजा साहब पूछ्यो, बेटा, भाई, म्हां तो कोई बात करी घर भीतरी, जणा ई हिसाब हूँ बात करी के भाई, ई जिंदगी में की नी है, हाल तो थने तो की तो ज्ञान ही नी है, थने म्हारे दोनों री बात माथे हंसो कीकर आयो? जणा लड़की देखन बोली, पिताजी, आप और म्हारा माताजी दोनों ही हंसो आवे जड़ी बात करी। कहे कि आप दोनों ही हंसो आवे जड़ी बात करी। के कीकर करी? के लाखो जी भूला लाख वार, अम्मा जी बर दोय। हे पिताजी, थे तो लाख वार गलतियां कर दी, तो ये अम्मा जी कम करी। लाखो जी भूला लाख वार, अम्मा जी बर दोय, घड़ी पलक रे मायने पहरो किणरो होय। हे राजा साहब, हे पिताश्री, की ठा नी पड़े। थे तो आप तो बातां करो 8-10 दिन री, और माताजी बातां करे आठ पोर री। और मैं तो आ कूं घड़ी पलक रे मायने, एक घड़ी रे मायने पहरो किणरो आवे, काल कणा आवे और कणा इने शरीर ने मुड़ देवे। राजा साहब देखे भाई बच्ची में ज्ञान है, बात तो सही है भाई, आपां तो बात करां जको तो हाव गहली बात, मैं तो 8-8 दिन री बातां करूं, 10-10 दिन री बातां करूं, राणी सा आठ पोर री बात करे, म्हारे लड़की तो कहवे कि घड़ी पलक री ठा नी पड़े। लाखो जी भूला लाख वार, अम्मा जी बर दोय, घड़ी पलक रे मायने न पहरो जी किणरो होय। अब ए तीनों बातां करे, जिते पालड़े दासी है जको बर्तन मांजता तो पछे कहे संगति रा फल लागे। तो बी माहौल रे माय, बी गुरुमुखी परिवार रे मायने वे दासी जी रेवे, तो बच्ची ने बीने ही भी हंसो आयगो, बर्तन मांजती मांजती ने। कह तीनों ही माँ बाप बेटी सब हामी देखियो। आ राजा साहब पूछ्यो, बेटा, म्हां तो कोई म्हारी ज्ञान चर्चा री बात माथे हंसो आयो, पण थने हंसो कीकर आयो? बच्ची कहे कि भाई, मने तो ई हंसो आयो। कहे, नहीं, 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 ई नहीं, चूक बिना तो हंसो नहीं आयो, कोई कोई बात हूँ हंसो आयो। सही सही बताओ, थाने हंसो कीकर आयो? कहे, राजा जी, आप माने की कहता नहीं हो, मारो गुनो माफ करो तो मैं आपने कह दूं। कहे, तने हातों ही गुना माफ है, और थने जकी बात रो हंसो आयो, बा बात मने बता, थने हंसो आयो कीकर? जणा बा बच्ची देखन बोली, दासी, बा देखन बोली के भाई, धी अंधी अंधो लखो, धी अंधी अंधो लखो और अंधी उणरी जोय, सांस बटाऊ पावणो आणो होसो होसी के नहीं होय। हे राजा साहब, है थारे ही मतलब हाल तक अंधकार है, राणी सा रे ही अंधकार है, ना आपरी बेटी रे ही अंधकार है। तो आप तो करो 8-8, 10 दिन री बातां, राणी सा करे 8-8 घंटा री बातां, बेटी करे 1-1 घंटा री बातां, 1-1 पौर री बातां। ओ जको सांस आवे है जावे, आवे है जावे, इन्नी ठा नी पड़े, जको सांस पाछो बारे गयो, पाछो आए कि नी आए। मांय सांस है, वो पाछो निकले कि नी निकले, बिन्नी की ठा नी पड़े। सांस पलक झपके, बिन्नू पहली मतलब सांस री ठा नी पड़े। धी अंधी अंधो लखो, अंधी जे उण री जोय, सांस बटाऊ पावणो आणो होसी के नहीं होय। तो भाइयों, ई बात हूँ घणा घणा लोगां ने ज्ञान होगो, ई संसार रे मायने की नी है, और ई शरीर मायनूं कणा आपणो हंसो निकल जावे, की ठा नी पड़े। हो सके जिता परमात्मा रा भजन, सत्संगत, पुण्यार्थ काम, परस्वार्थ रो काम जितो हो सके करो। और ए सब रा सब अठे ही रह जासी, काट, क्रोध, मोह, माया, लोभ, अहंकार है जको सब है ने, सब अठे ही पड़िया रहे। और हक रा सुकृत करोड़ा काम है जको ही साथे आली और परमात्मा रा भजन करो। आप सब ने मारो हाथ जोड़न ओ ईज कहणो है। और एक बात और कहूँ आपने कि आप कोई इण मायने नाराज मत होजो कि आज हूँ आज तक जकी कवि लोग बातां कहवे है और जितनी ये बातां बणी है, तो एली सामर्थ लोग, मतलब, सक्षम होता, वे लोगां री बातां चले, तो बात ज्यादा तो राजपूतां री, राजावां री और चौधरियां री, सेठां री, लखी बिणजारां री और एरी बातां मतलब ज्यादा चलिया करे। तो इण मायने कोई भाई नाम आवे करे तो कोई नाराज होण इण मायने नी है। कई कवि लोग है, बातां कह रिया है, तो इण मायने ज्यादातर बात है तो आप देखो तो राजा महाराजा री, चौधरी री और सेठां री ए बातां ज्यादा प्रचलित है, क्योंकि जकनी सत्ता वे बीनी बात ज्यादा चलिया करे। तो कोई मारूं की गलती हो जावे तो भाई हाँ, माफ कर दो। जय श्री राम।